बाबुल अज़ान लिलमुसाफिरीन इज़ा कानू जमाअतन व इक़ामह व कज़ालिका बिअरफ़ा व जमअन व क़ौलिल मुअज़्ज़िन अस्सलातु फ़िर्रिहाल फ़िल लैलतिल बारिदति अविल मतीरा। दे बाब के चिकम 631 हदीस व द्रेम नंबर अखमुक तेर दर्स के वेले दे ज़का च दे और द मखकनी बाब द यो हदीस मज़मून यो अलबत्ता बाब ताग़ी उन्वान और सराद बदरी नूर हदीस दा पादरी बाबुल अज़ान लिलमुसाफिरीन इज़ा कानू जमाअतन व इक़ामा। अज़ान द मुसाफिरीन द पारा चिकला दी और जमाअत वी नाया केदेशी के निशी के नो केदेश बल्कि अक्सर और राय खुदारा चिके सड़े मुनफरद हम दे और मुंसकीन पकार दाए चे बांग इक़ामत द्वाड़ों की बेहतर गदा अलबत्ता अक्सरियत और राय दारा चे सिर्फ इक़ामत हम काफ़ी केदेश देखिए से इख्तलाफ निश्तर व कज़ालिका बिअरफ़ा दारंगे आरफ़ा आरफ़ात के अज़ान व इक़ामत लाश्तर है। इमाम बुखारी रहमहुल्लाह खपल सही के हदीस नंबर 1675 किताबुल हज किताब नंबर 25 दे बाबो मन अज़्ज़ना व अक़ामा लिकुल्लि वाहिदतिन मिनहुमा 97 बाब दे पाए के हदीस नंबर 1675 रुम्बे हदीस दे हद्दसना अम्र इब्न खालिद हद्दसना ज़ुहैर हद्दसना अबू इसहाक़ क़ाल समिअतु अब्दुर्रहमान इब्न यज़ीद क़ाल हज्ज अब्दुल्लाह रज़ियल्लाहु अन्हुहीना अल-अज़ान बिल-अतमा औ क़रीब मिन ज़ालिक फ़अमरा रजुलन फ़अज़्ज़ना व अक़ामा सुम्मा सल्लल मग़रिबा व सल्ला बादहा रकतैन सुम्मा दआ बिअशाइही फ़तअशा सुम्मा अमरा और रजुलन बारकेफ दगा हदीस के इमाम बुखारी रहमहुल्लाह मुंगता यो गुंजाइश खई अगदारे चिकला द्व मुंजुना योज़े कोलिशी नदागे दपर अज़ान योशी इक़ामतुन देदवई अज़ान दे योशी इक़ामतुन देदवई मुंगमख के वेलेरी चिकला योसीस शरआन साबित शो तो दागे ने जवाबू नमक ये ज़रूरत निश्तर है इज्तिहादी उमूर के गुंजाइश पैदा का स्ता चिकम रायदा पागे उधरेगा लेकिन ये उसड़े द सही इस हदीस ना इस्तिनाद व इस्तिदलाल कई नागे सर बेशक इख्तिलाफ़ सादा वो चमसादा फ़ैदा गलत मो है राजे हो मरजू ख़बरी दा औलाद गैर औला ख़बरी दा हदीस से ख़त्मीन आखिर गई क़ाल अब्दुल्लाह हुमा सलातान तुहव्वलान अन वक़्तिहिमा सलातुल मग़रिब बादमा याती अन्नास बिल मुज़दलिफ़ा वल फ़ज्रहीना यब्ज़ुल फ़ज्र क़ाल रायतुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यफ़अलुहु दा हदीस दा कम चे मारुस्त वेल दा हदीस तदे उम्मनी हदीस वजाहत व गई तफसील से रबियाओ गो रहे तो वक़ज़ालिका बिअरफ़ा अरफ़ात के जमा कीगी दो दो मुंजुनो एक हम खला गलत इख्तलाफ की च जमा संगा हकीकी को कना उर्फ़ी को कल वदा बहस नम ख़त्म रसूलुल्लाह सल्लम संकड़ी बसा आनते हो कगर यो सड़े इत्तिबा सुन्नत दावत वर गई नादे मेहरबानियों की दीस जुनों के अड़े चिंजी न लटाई सुन्नत इत्तिबा के बस लगी आशा चाचे हज व उम्र कड़ी ना तब अंदाज़ हुई सकाल जे मुंगतलू कला ना अरफ़ात शे और जुमे बरस अरफ़ा शे हुआ जुमे बरस नो अरफ़ा के रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आगा कसर करो कना मुंजे पूरा करो इत्माम सलाते करो पूरा मुंजे करो का कसर करो कसर करो अगर जवाबुना मुंगतम मालूम दे तास तो मालूमी और रसूलुल्लाह सल्लम बुनियादी तौर द मक्कियों के द मदीने
अलते के दा बहसुन शुरू शी चाहे द इमाम अबू हनीफा रहमहुल्लाह द मज़हब मुताबिक सलोर रकातों को 2 रकातों को तब हैरान शे दा खबरे अदा होजान ले इख्तिलाफ दे दा से खलक वालते के चागी दलते के सुन्नत ने भी नहीं अमुंगा पारफात के चूँकि जमा हो नहीं 2 कसान सलोर कसान शपक कसान जान लगे तो दासे खलक मुंगे वली चागी बा अजानों को बे खुतबा वेला पौलाड़े बांधने और दागे नरस्तो बिया तो जुमे मुंजम को दे फिर कवारियत तसवेलिश रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दा सैयदना उस्मान रज़ियल्लाहु अन्हु वाहिद आग शख्सियत है चाहे वदाकार को तो दे दा पार दागी दलील सरे दागी इज्तिहाद दे और दा इज्तिहाद सहाबे किरामो न दे मनले नसूस से तो गोरे दा इज्तिहाद सहाबे किरामो न दे तस्लीम करे तो सैयदना अबू बकर सिद्दीक़ दौर खिलाफत के अरफात के वा 2 रकातों तो सैयदना उमर दौर खिलाफत के 2 रकातों तो सैयदना उस्मान दौर खिलाफत के लुम्बी शपक काला 2 रुस्त ब्यागा तक मिला कर तक अगेर पारे और रिवायत पेश की चाहे काल बांधे चूँकि बांड चांद डेर रागलू पदे वजागा मजबूर शो च दाखलक आसेना दो पदे गलत फहमे के द कसर द मूज़ द वाकिफ़ नहीं नजर तमूज़ पूरा न गणी दा रिवायत लेकिन सनदी कमज़ोरी दा दुरुस्त कौल पदे के दारे चदाद सैयदना उस्मान ये इज्तिहाद दे और दा इज्तिहाद देख बार इजमा नहीं यार से तखलक इजमा हो ना सहाबे किरामो दा इज्तिहाद न रे तस्लीम करे लेकिन सैयदना मुआविया इज्तिहाद दे आगे इज्तिहाद सर बेशमेर सहाबे किरामो इख्तिलाफ न इजमा हो नशवगन इजमा को देते हुई च सहाबे किरामो की यो तन हम मुखालफत उन्हें कि यो तन हम मुखालफत को नबिया इजमा पाते न रहा खुदा इजमा न रहा बाद खल को योजे कि जमुई सेमिनार हो कि खबर है कि एक माँ दावेल लगदा मेरा बानियों के चे द सुन्नत हाँ यो इलम के इजाफा हो गए डेर तपूसन व खल को कोलम अनखत उनसे सुजुन हो गई चे जावेद अहमद सैब व गामिदी दी द सुन्नत और द हदीस दा फ़र्क कई चे सुन्नत दे तो यो हदीस दे तो वही दा फ़र्क कम जैली कर दे माँ डेर गुदर दे तफसील न रगड़े दा वजह दा चे माँ दा फ़र्क न मालूम तो उस मालूम दे चे सुन्नत के और मन कैसा गुलो पर होता सुन्नत के और हदीस के ऐसा फ़र्क दे तो मुहद्दिसीनों पर इस्तिलाह के पदे द्वारों के हैस फ़र्क निश्ता मासिवा दे देना च सुन्नत फ़ेली हदीस थे और हदीस कौली हदीस थे योद्वर देशी सो बाद बहसुना दो कादियानी वारा के जमामा के तरी अगेर अपार मा दागे किताबों न कतल रूहानी ख़ज़ाइन दागे वो किताब दे कश्ती नूह रूहानी ख़ज़ाइन के शपाड़सम जल के दा फ़र्क दटोल नमक के कादियानी कर और अगर दावी च सुन्नत जुदा चीज़ दे और हदीस जुदा चीज़ दा फ़र्क दागर है उसको ज़माहिर शू किताब बुज़ुर्गम तासल आगे जान सर फ़ोटो वाले अगर दा खबर करे दा च सुन्नत आगदी च अगर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहाबे किराम तो खुद ली अहादीस 2.5 काल रस्तो जमशुई दी चिकला अहादीस 9 सहाबे किराम पस अमल को पसे च अमल को ने तो सुन्नत हुई दा दे अगलागर फ़लसफ़ी माँ बवेल दे मसला के शेषता से चलता बगे दा अगली के लेदा कादियानी प कश्ती नूह के दा खबर कर लेदा ताउस तो वजह पता नहीं मातम लंबी दल दा पता लगे चदा कौल कादियानी नमक केवल जाना देगा आया हदीस 2.5 काल पस जमा शेरी मारिफत उलूमुल हदीस मुकदमा गोरे बता दा पता लगी ज़्यादा रोक दे
अहादीस द रसूल अल्लाह सल्लम पर जुन के जमा शवी इब्न उमर सहीफ़ा सादिक़ा दागे ज़माने किताब दे आमर अब्दुल्ला बिन आमर बिन अलास जमा कड़ी शवी अहादीस बेशमेर से सुन दी दरोग दी इस्लाही से अब दा गलती करे थे बुनियादी तौर चागा द हदीस और द सुन्नत में इसके फ़र्क करे अपदी बुनियाद एकड़े चदा हदीस द्वेवा सदे के ध्वनिम सौ काल अपस द नबी करीम सल्लम नदे जमा शोरो शवेदा पैदा दरो गोली अहादीस द रसूल अल्लाह सल्लम पर जुन के जमा शवेदा दा मज़हक ख़ेज़ ख़बरी दी तो दे लिकुन की कादियाना दी इस्लाही साहब सर जमूँ यदरे ख़बर नूर शे अगे के मसूल लिखली दी तो कुरान फ़हमेद बारा तो सैयद अहमद ख़ान तफसीर रहा बिल्कुल आगे मुकदमा के था मिलोश उस न पुईगू चे दे खलगवाने कम तन दर रहा पर होते सर सैयद गोंदे बीदी न सड़े चार मौजज़ात मुनकिर भी आगा नबूवत महज दा गणी चदायो इस्लाह दा और नबी महज यो रिफार्मरी यो मुस्लिह हुई तो दासी यो गुमराह और द्वाल मदविल सड़ी पर खबरम सड़े न पुई तकफीर आदम में तकफीर ना लमसल दा आखो दा सर ना द नबूवत तसव्वुर निश्तर आगा नबी हागा हर रिफार्मर तो हुई हर मुस्लिह तागा नबी हुई यो सड़े चाहे इसलाह की दखल को नागा नबी देख और दागा द कौल मुताबिक यो सड़े च तजर्बाकार तरकान दे नागा द बड़ई दकार द तरकाने दकार नबी देख और यो सड़े के लुआरे पकार के एक्सपर्ट नागा लुआरे दकार नबी दे आया शरीयत नबूवत दे तो हुई खुदा खो अजीब खल चरतान ख़तर है बस आगा हुस्न ज़न चो आगा रो बदगुमाने के बदलेगी चला कम कम ज़रा दी खबर राखली खल को ने बुधवान जो उकली बस यो सफ़ा योनी में सफ़रा तकरीबन 2 सफ़े रूहानी ख़ज़ाइन के कश्ती नूह चिकम किताब दे एक 2 सफ़े पदे तू निकली और डेढ़ डटाए सरदा लिखी कादियानी चे अहादीस नौ जमान सहाबे कराम अमल को न गो वैदा अमल अकीद नबी करीम सल्लम नज़दकड़ा एकदम हदीस वाई तरह इख्तियार चादर कड़े चे तो मुस्तलहात शरइया की तरमीम को नखल ज़े मालूम शो दागा स्टेशन मालूम शो स्टेशन मालूम और ढेर ज़रूरी बार केफ बाद खल को यो सेमिनार के दा खबरोश वाला च सैयदना उस्मान मा कड़े वदा खबर च दागी यो इज्तिहाद हो दे इज्तिहाद के साहब किराम उमर करते आना कड़े नमा तो हम दगा सवाल रह गए यो बल कस पके वो इस्लामाबाद आ रहा जमागो के खपल तारुफ को चज़ाद अफलान की चौक की जकम जुमात ते रागी ख़तीब मौला का खपल शे बयान को मा इल्मी खबर होगा सब वाड़े पहदो महदो बाने मुंग दबाव के न रहो मुंगम वाड़ा नहीं हो लुए खलफ नाच खबरों का नागवे च उस्मान रज़ियल्लाहु ताला अन्हु असल के व मक्का मुकर्रमा के पातशे वल तक वाद करो ना प्रस्तो ब्या माओ का दल वाकई बादी किताबों में लिखी दा तड़ क्लास खबरी देख रसूलुल्लाह सल्लम मुहाजिरीन बाने पाबंदी लगो लेवा कि फ़तह मक्के न रुस्तबादी मक्का के न पाती की दावटोल मदीने मुनव्वरी तजी खपल जायदाद बैदल तपरीदी इस सहाबी फ़तह मक्के न रुस्तो मक्का मुकर्रमा के दास्तोग ने द पारा न दे पाते शग अदरूग दी यो अब्दुल्ला इब्न अब्बास चाह पातिशो खा मक्का के नो अताइफ को और दास हम नो पाते अल तरागीज़ में गिरे दागे कतो लवरा तक दोबार के फ़तासुज़ान बांधे काजी के सुन्नत रसूलुल्लाह सल्लम रसूलुल्लाह सल्लम पदग़ज़े के पारफ़ात के और पमिना के मुज़दलिफ़ा के 2 रकात कड़ी लिहाजा इत्तिबा दग़ नूर का चाहिए दागी पल इज्तिहाद दे इज्तिहाद पोश व दागी कार पोश सरी अहादीस मौजूद थी तो सरी अहादीस पर मुकाबले के दे इज्तिहाद से हैसियत नहीं व कज़ालिक बिअरफ़ा व जमअन तजम आसद हुई दा मुज़दलिफ़े त खलक वापस राजी त जमा हुई
वयुक़ाल लहा जमउन लिइज्तिमाअ अन्नास बिहा लैलतल ईद। दगा ज़ैके लका मुज़दलिफ़े पर ज़ै वले जमउन वही देर पार वही या देश पे तो वले लैलतुल जमअ वही पदी वजह वर्त वही कि खलक द अख्तर शपे द पारा दगल तक रा जम की वजाहत चा कड़े दा इमाम किरमानी कड़े दे हदीस नलान देख जिल 3 सफ़ा 334 मुअज़्ज़िन चिकल बांग हुई नागद हुई च अस्सलातु फिर रिहाल खुदा बकल हुई फिल लैलतिल बारिदति अविल मतीरा दा पर हदीस से कम दा अमल मुद्दायान दी करने वाले हदीस दी को आसान कार है बस के दरवाजे में बाराए नसल्लु फी रिहालिकुम इमाम बुखारी न और कहाँ से हुई तीसरे द्रेम सीज़म दे आगा दशपे सिले रख दशपे सिलाई तीसरा क़ैद दे लगी तो मसलक चिकम दे अगर हर मूज़ न निकोल चिबांगे वेले शो होते चिकम दे हर मूस पकोर के वदा खुश का लेदीज थी बस अदा टोल ने ज़्यादा मुक़ल्लिदुम दी लेकिन चिकम इमाम और तखपला खबरों का दागा तकलीद गई यानी कम जुमात की चिकम आलिम दी त खबर होगा दागा दे एतमाद पर बुनियाद दी खबर वनी दे तकलीद हुई मता तकलीद खो मंगा दे इमाम वनीफ़ा को ताज़ो दसऊल खलको का दा बहस मुंग न को खुदा तंगुल गई दा खलक तमा दा बहसुन वाला फन न रह गई खुदी कल कल सोई बस तकलीद जी कुफर देते हो लगे खैराबाद स्कूल के मुंग सरे उस्ताद हो अलहदीस माते हो अलहदीस सुन मैं तो संग अलहदीस गिरा खरे अलहदीस गिरा बिल्कुल सारा माखाम खरी अलहदीस है तो हलाल हराम तमीज़ पकी नहीं सदा अलहदीस है रिश्वतु नाखली दा लेदीस थे मुंग पे जनू गल शो नबी ने चीज़ गैर मुक़ल्लिद शो मैं संग गैर मुक़ल्लिद शो ताकि तुमरा अरबी दानिश तरे चे तो तर्जमा बाने पोशे सही बुखारी चिकम तर्जमा ता सर दा उस्ता पदे आलिम एतमाद दे कन दे ये तर्जमा गई पे तर्जमा स्ता एतमाद स्ते गनिश्त तरे दे सोए तो चा पे एतमाद तराग खबर मने तकलीद हुई ना तकलीद के किस्मों ने वागा हुआ आया यो तकलीद तो कुफर दर्जे तरह सही यो तकलीद जवाज़ मरतबा के तो न पोएगे फसल वाला ज़िक्र इनको तुम लाता आलम ठीक हाँ का पदे पोएगे जे भाई दा इज्तिहाद द नस कतई पर मुकाबला करे द वाज़ेह नस पर मुकाबला करे तो ब्याह व तकलीद गुनाह कुरान च रकम तकलीद ज़िक्र की अगर तो शिरकी तकलीद हुई ना अगर अम्बिया पर मुकाबले के हो अगर तौहीद पर मुकाबले के हो खुदा गरीबानान बस अगर अंदाची का नागत पर सावन के से शिन शिन कारी दी वहीदुज़्ज़मान ख़ान देखा ना अगर कुरान मजीद और तर्जमा लिख ले तो कम से कि चेदा मुशरिकीन ख़बर ही चिमुंगा द नबी न मनू बल्कि दखपल आबा व अजदाद पर तरीक़ा ब इबादत को अल तक बिल्कुल नुम लिखल रहे चदा मुक़ल्लिदीन लिखा समझ जुल्म ने कदा चाहता पता लगेगी चले माँ मुनीफ़र मौला दा कौल तो दे नस कती ख़िलाफ़ मौजूद दे इंशाअल्लाह टोल नमक वत मंग रुजू को दा तकलीद न को ता तकलीद देम ना दा किस्म खबरी नदी पकार इमाम बुखारी रहमहुल्लाह दावसरा अस्सलातु फिर रिहाल फिल लैलतिल बारिदा अविल मतीरा यो हदीस दलते के नकल करे दे इब्न हजर अस्क़लानी रहमहुल्लाह योदा से शपाच पे की सिलई न पाए कि हम सड़े आवाज़ को लिशी चे भाई कूरन के मुँह ओके लेकिन ओके दा मतलब नहीं जदा वाजिब दिखा मातेरम पदेबान अवजल बहस करो जो गोरा दहर यो चीज़ हालात तो कतल पगार दी कनन यो सड़े पबारान के गोड़े लनजी दगनो ट्रक डको लनजी तो ठीक था पदे अमल दाखवा से दो गली पाली से दुनियाई कार न पारा मंडे हुए दिन न पारा न देख दादा तकलीफ सर आया आनंद चतरो इंतज़ाम शते कि निश्ता यो गुंजाइश थे कदरे सिर्फ
خټې نشته دی، اکثرو لارو کې کوڅې پخې دي، سړکونه پاخه دي، کورونه نږدې نږدې دي، گنجائش ته نه چې نشته دی، خو کم سے کم سړی اعذار ته وګوري، عذر ته وګوري. تو دا درې سيزونه حدیث کې ثابت دي، تیز سیلې د شپې یا لیل الباردی، شپه ډېره زیاته یخه ده، دومره قارجنه سړزي ده چې سړی ښکته راکوزېږي نو کار یې ډېر خرابېږي. یا د شپې باران دی، دې کې د ورځې د باران ذکر نشته، دا ابن حجر لیکلي دلته زه نه وایم. خو دا که د ورځې باران شروع شو د احادیثو جماعتونو ته ګوره، ورپسې به ویلي صلو فی رحالکم، ولې په حدیث عمل کو. دلته امام بخاری سره ستاسو اتفاق وی نشته، دا درست طریقه نه ده، افراط و تفرید خصیص نه ده. امام بخاری رحمه الله هغه د دې د جواز قائل نه ده، هغه دا وایي چې سنت داری چې سړی د هر مونځ جماعت کې. ها یو بله خبره، سار ما د امام بخاری بعض حالاتو کې کتل، مونږ د امام بخاری حالاتو کې دا ویل دي او تاسو کې ډېر طلبا شته، تاسو به ویلي مي پړاو کړی و مي شاګردان ته هم خولي چې امام بخاری و فرمایل چې ما په دې کتاب کې کم یو حدیث داخل کړی دی، نا مې وخت داخل کړی دی چې هغې ته مې اودس کړی دی او مونځ مې ورته کړی. موږ وایو ټول حافظ ذهبي تاریخ الاسلام موقوت نه کې لیکلي دي چې دا به د هر حدیث لپاره نه، دا غلطي شوې ده، موږ دا غلطۍ کې ټول خلک مبتلا دي. لکه اوس مونږ حدیث ته ناست یو، مونږ به څو حدیث وایو، لسو مو ویل بالفرض، نو د اول کې چې مونږ کوم اودس کوو دغه مطلب دا غلطۍ بعضې کېږي داسې. امام بخاری ما خپل مشکات المصابیح سند مقصد و زما د صحیح بخاری او صحیح مسلم و د هغې لپاره دا تقریبا 3-4 هفتې شو زما چې زه سند کې اخته یم، د هغې تصحیح کوم. کم سند چې خلقو لیکلی د علاقو کې نو هغه د هغې استادانو دی چې هغه متصوفه دي. زمونږ عام چې کم سند دی هغې کې کمی دغه دی، د شاه ولی الله رحمه الله اصل سند، دارنګې د شاه عبدالعزیز اصل سند هغه د علاقو کې چا نه لیکلی الا من شاء الله. داسې اخطار روزي په دې سیزونو کې. شاه عبدالعزیز کتاب دی عجاله نافعه پیدا کې پای کې هغه د خپل والد صاحب سند لیکل دی. ابو طاهر کردی د استاد دی، امام بخاری کتاب شاه ولی الله دا نه ویل دا دلته چې کوم دی هغه د دې د سلسله د تصوف اسانید دي. څوک چې نقل کی نه پدې سوچ نه گئی، بس هغه ډز ورګي په مخوانه. زما خپل سند کوم چې موږ لا شیخ الحدیث مولانا محمد ایوب تیلوسی رحم الله را کړی دی، کوم دک سند دی. سلمان اول جو کتاب راوړو تقی صاحب کوم دک د تصوف سند اول لیکل دی، حدیث سند نه دی. د اسانیدو کې ډېر خامې راځي. تحقیق خو زموږ مزاج نه دی که نه، تحقیق مزاج نه دی، بلکې پای کې داسې غلطۍ مشتری چې هغه اشخاص جدا دي او دی جدا اشخاص لیکلي. صلو فی الرحال، قال المؤذن الصلاة فی الرحال فی اللیلة الباردة او المطیرة. حدثنا مسلم ابن ابراہیم، دا امام بخاری استاد دے 282 ہجری کی مړ دی. هغه یې موږ ته حدیث بیان کړی دی شعبہ، دا شعبہ بن حجاج دی، د وفات شوی دی 160 ہجری کې، او هغه نقل کی د مهاجر ابو الحسن نا. دا مهاجر ابو الحسن د سن وفات نامعلوم دی. عن زید بن وهب، زید بن وهب د وفات شوی دی 96 ہجری کې. عن ابی ذر رضی اللہ تعالی عنہ، سیدنا ابو ذر غفاری جندب بن جنادہ یا جنادہ یا جنادہ 32 ہجری کی وفات شوی دی. قال كنا مع النبی صلی اللہ علیہ وسلم فی سفر. یہ په جماعت کې ناستی په کلی کې اعلان کوي که نه، قیود موید پاتې شي او سفر قید دی. په دې کې د سفر قید دی، په خپله قیاس کوي خیر دی.
अंदर तो ही चाचे क़ियास होगा कर और अजीब व गरीब तज़ादात थी बस। कुन्ना मान नबी सल्लल्लाहु फ़ी सफ़रिन मुंगा रसूलुल्लाह सल्लम सरूप सफ़र की फ़अरादल मुअज़्ज़िन अय्युअज़्ज़िना न मुअज़्ज़िन इरादो कड़ा चे अज़ानु की फ़क़ाल लहू अबरेद न रसूलुल्लाह सल्लम अगत फ़रमाइलू अबरेद। दा हदीस गोरा मख के तासु वेले रहे 535 नंबर हदीस गोरा दा हमारा हदीस थे दल तक इख्तिसार से लिख रहे हलते हैं मुफस्सल लिख रहे हदीस नंबर 535 किताब मवाक़ीतुस्सलात 9 बाबुल इबराद बिज़्ज़ुहर 535 देखो पता मिलेगी कि जदा चाचा गो दादा सईदना अबू ज़र रिवायत थे अज़्ज़ना मुअज़्ज़िन नबी सल्लम अज़्ज़ुहरा फ़क़ाल अबरिद अबरिद औ क़ाल इंतज़िर 535 और पिया दक्का मतन वाला हदीस 539 के ऊपर अलग तफसील है। हद्दसना आदम इब्न इयास वाला हदीस अगमद सईदना अबू ज़र ग़िफ़ारी क़ाल कुन्ना मअन नबी सल्लम फ़ी सफ़रिन फ़अरादल मुअज़्ज़िन अन युअज़्ज़िन लिज़्ज़ुहरि फ़क़ाल नबी अबरिद सुम्मा अरादा अन युअज़्ज़िन फ़क़ाल लिहु अबरिद हत्ता रअयना फ़ित्तुलूल फ़अत्तुलूल फ़क़ाल नबी सल्लम इन्न शिद्दतल हर्रि मिन फ़ै जहन्नम। उम्दा हदीस थे कम जल्द के इमाम बुखारी रहमहुल्लाह बयान वज़ाहत तशहर मुअज़्ज़िन इरादो कड़ा चे अज़ान की नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायल अबरिद सब्र का चिलक मौसम यख्शी सुम्मा अरादा युअज़्ज़िना फ़क़ाल लिहु अबरिद नबी फ़रमायल यखवाल उकख यानी सब्र का चे टाइम यख्शी सुम्मा अरादा युअज़्ज़िना फ़क़ाल लिहु अबरिद हत्ता सावज़िल अत्तुलुल फ़क़ाल नबी सल्लम इन्न शिद्दतल हर मिन फ़ैहि जहन्नम। पर हदीस किसी दी तो गोरा तर्जमतुल बाब सर से मुतालिक दे अरादल मुअज़्ज़िनु अन युअज़्ज़िना बस नौर बगे से निश्ता अल अज़ान लिल मुसाफिरीन दे हदीस दा टुकला चे गमदा अरादल मुअज़्ज़िनु अन युअज़्ज़िना दा तर्जमतुल बाब सर मुतालिक नोटोल हदीस गैर मुतालिक। इमाम बुखारी रहमहुल्लाह पदेव जबाने यो हदीस मुख्तलिफ ज़ैनों के रूढ़ी पदेवान खलक न पुईगी वे तराज़ की जिदा ओले मुक्तब उस्तादा नवेल चे इमाम बुखारी वाड़ी दा चे द हदीस द आलिम दे तजरबई प हदीसों के चे दे द हदीस न पे इस्तिदलाल पुईगी वो दे चे कम टापिक की दी कम उन्वान आगे बाब आगे हदीस तो गुरी बिया चिपाए कि कम कम टापिक वाला ख़बर रागली तो हर बाब लान बिया देगा हदीस नकल गई पर वजह इमाम बुखारी ये हदीस बार बार नकल गई तो देखे फ़ायदा दावशी च दो मुहद्दिस या द हदीस तो तालिब इल्म दागा नज़र के बारीकी राशि लताफ़त राशि वगैरह हदीस न पे इस्तिदलाल पोशी दे हदीस के मात सखी दे हदीस के मुँह सिर्फ दाखी च मुअज़्ज़िन यो पकार दे चाप सफ़र के अजान गई बस दा का खबर साबित हो अगर नूरों के खुदा औकात तयन द पर एता ताब दे दब होएगा लेकिन दिल तक मकसद दगर तो इमाम मुस्लिम तरीक़ादारा च अगर यो मजमून हदीस टोल यो दे जमा गई ना आयब न रहे दागा जान ला कमाल है जान ला कमाल दे ताला मुजतहिदाना नज़र पैदा गई मुजतहिदाना देता ना वो तो मुजतहिद से तो इमाम वनीफ़ा दर्जे दौर से मुजतहिदाना नज़र दे दे तब पयो नज़र बाने एट ग्लांस तक कहते शे शिवाई दे हदीस के सदी सब मजमून दे पदे के बस आगे इज्तिहाद तादा न खो चर आगे रपार डेरो इल्मुनो और डेरो बारीको ज़रूरत ही यो गट इस्तिदलाल च तकोले चे भाई दे हदीस के दाशेर है तो दे सरा दे ताकि मुजतहिदाना नज़र पैदा को वाड़ी इमाम मुस्लिम वाड़ी दा चा तो यो हदीस टोल तुरुक यो दे जमशी जिसता आप हदीस कमांड रश ताकि किसान लताफत ये नहीं यो हदीस की यो दे की इजाफश्ता बल दे की निश्ता टोल यो दे नकल की मुख्तलिफ फसानी दूसरा तो दे पारा चता था टोल हदीस मालूम शी असल हदीस सरख दवाड़ो जान ला वलिन्नासि फ़ीमा सशे वलिन्नासि फ़ीमा नज़र से शेर मज़ाहिब और पसे राजी कन
د خلکو چې کم سیز سره مینی دی که د هغې ځان له چروتي که نه د بعضې خلکو لاس خوښي بس لاس یې خوښي د چا زنه خوښوي نو زنه یې خوښوي د چا ویښته خوښوي نور څه نه خوښوي دا چا ځان له د عشق کې یو مزاج دی مینه کې دا چا ځان له مزاج دی دا نه ده ضروري چې یو کس زما خوښي نو ستا هم خوښ یا ما ته یو څیز حسین ښکاري دا درې مخ ښکاري شي لږ ذهن بدل کړی که نه ده کې وي سړي پلانی پې مین دی که نه څه دي پکې تا ته څه پته دا چا ځان له مذهب دی په عشق کې خو ځان له مذهب وي دا د علماو هم یو نظر دی چې دی طالب علم کې څه پیدا کول غواړي نو پای کې د هغې هلې ځلې دی راپارئ چې مونږ ته فایده پرېوځي د چا دا کوشش دی چې زمونږ نظر فقیحانه شي مونږ د هغې نه په استدلال او استنباط باندې پوه شو او د چا دا نظر دی چې مونږ ته د حدیث ټول مضمون په یو ځای یاد شي دواړو خپل ځای کې فایده را کمال دی ته عیب نه وایي اباز ما ته چا یو تصویر راولېږه په هغې یو په مخ کې بل وروستو که نه ورته دا لیکلی و چې دا یو په مخ کې ده نو دا دې نه وایي چې ګنې زه مخکې یم دا به یو ساعت پس وروستو راځي خو دا کومه چې وروستو ده نو دا خو څه د عیب لایق نه ده که دا وروستو خپنې دا بله به څنګه مخکې کېدی شي مطلب دا چې دا د کتابونو تقابل یا د مفسرینو یا محدثینو یا د فقهاو تقابل داسې مه کوئ چې یو په بل له پاسه کوي دا هر یو ځان له خپل یو کمال دی هغه کمال د هغې اجاګر کړه او د هغې نه فایده واخله بس زمونږ مزاج دغه نه مونږ صرف یو ښکته کوو بل پورته کوو مزاج دغه نه چې د هغې نمط نه د انداز نه فایده واخلو حدثنا محمد بن یوسف فریابی فریاب قال حدثنا سفیان سفیان بن سعید بن مسروق مراد دے وفاتون مخ کے ذکر شی 161 دے عن خالد الحذاء خالد بن مہران بصری 141 کی وفات الحذاء ورتولی ہوئی مشران بید پیزار کاروبار کو دا موږ بار ویلی دي چې انصاب د سمعانی ځان سره وساته هغه وګوره زمونږ دې دور کې علماو کې ډېر زیات تکبر راغلی څه کار نه کوي په خپل لاس امام استاد بانګ هم نه وایي یو نه ما تپوس کړی وي رسول الله وسلم نه ویلی ده که نه دا باندې هم کوي او تیر یو درس کې مایلی چې شیوخ الحدیث او شیوخ القرآن بانګ نه وایي دا ورته اورېدلی دی دا ولې نه وایي سپک کار ښکاري ښه شی نه دی تکبر ځان کې مه پرېږدی پکار دا چې یو سړی په خپل لاس باندې محنت عادت شي زمونږ د مشرانو کار نه وو دغه تاسو وګورئ فتاوا بزازیه فتاوا خبازیه قدوري دا ولې دا څیزونه اوس خو خلک دنیایي محنت زه چې یو کار کوم نو ماته اکثر وي دا تا سره نه ښایي لکه ولې نه ښایي څه چلې وایي سپک ښکاري سړی څنګه سپک ښکاري یعنی رسول الله صلی الله علیه وسلم خو دې خپلو جانباز صحابو سره کودالي اغستې راغلی خندق کنیخ لیکن موږ د هغه نام لیوا موږ ته ځان بد ښکاري چې زه په مسجد کې کار کوم داسې دي موږ به سپلای اجازه وګڼو په مزدورۍ باندې ته چا بېدتي چې کو ناچیترې ګڼډې دا تفوق او دا تکبر دا راغلی د علماو ځان دې نه وساتئ دې نه راوځئ او نو ستاسو د علم به هېڅ فایده نه وي داسې خلق ما د زکریا انصاری ذکر کړی زمونږ په سند کې شیخ الاسلام زکریا انصاری رحمه الله دی مشهور استاد هغه به طالب علم کې ډېر غربت و د هغه سوال به نه کو د چا نه ماښام به راووت بازار کې به وګرځېد خلک چې کومې کچرې مچرې غورځېدو خوراک نه میوو ابه یې راغونډې کړې جومات ته به یې وړې ابه یې صفا کړل اوبو باندې بیا به یې هغه خوړل خو دا زمونږ چې کوم حرکت دی دا هغې نه کوو چې زه امام یم خلک به راوړي ورته حرام نه وایم ما حرام لفظ نه استعمال کړ
پکار دی چې مونږ کې انکسار راشي، پکار دی چې مونږ کار ته کار ووایو. ما ته خلک ډېر وایي ستا خبرې ډېرې سختې کوي، زه خپل جماعت کې ډېرې سختې خبرې کوم. د هغې وجه دا را چې چا نه څه نه اخلم. د ښکته کلي کې زما یو شاګرد نه ما ته ستا سروس دی، ما یې زما چې سروس نه وم زه دغه شان ته وم. د کلي خلکو نه ورته پوښ دا شی مونږ نه ډېر روان شوی دی، نهایت خراب شوی دی. ځکه علماء کرام هیڅ کار نه کوي، هیڅ د دنیا هیڅ کار نه کوي. کېدای شي کار دلته یو سړی دی وفات شوی دی، اوس الله دې وبخي، زه چې ریټایر شوم نو راغی هلې ایکسرې کې وکړو، ما ته در مثال نه راووتی، اوس به یې د دین کار وکړي. لکه دا زمونږ د دیني علماء منټیلیټي ده. قوم کې د قوم مونږ خدمت وکړو، عام قرآن ته راوبلل، حدیث ته راوبلل، د حق پرستو کتابونه مونږ هغې ادارو ته ورسول، دا د در مثال کار ده. نو ما ورته مولوي صاحب ما د قرآن ترجمه یونیورسټۍ کې پوره کړې ده، معرفت علوم الحدیث ما یونیورسٹی کی لکھل ہے، اللباب ما اسکول دوران کی لکھل ہے. دا عجیب و غریب ذہنیت تے، دا خو زما محنت ده، زما کار دی. که دغه زما کار نه وی نن به زما دا ځای نه وی. د دې څیز نه روزه دا یو فضول کار دی. رسول الله صلی الله علیه وسلم كنت ارى الغنم لاهل مکه بقرارید ما من نبی الا رعى الغنم. دا حدیث بھی نہیں خلق، لیکن عمل پہ څوک کوي؟ ملائک. علماء په دې عمل نه کوي. دا سپخ کار ښکاري غیده. سیدہ عائشہ سے فرمایي چې رسول الله صلی الله علیه وسلم بجامع خپل په خپل وینځلې کما ولې وینځلې. کان یخسف النعل، خپل پیزار کې واغه په خپل غانټ لګاو، په خپل وې غانډل زبه په خپل جارو کو خدای به نه ونه. د نبی کریم صلی الله علیه وسلم د اخلاقونه موږ ډېر لري تللی، زمونږ د کمزورۍ د مسلې د کمزورۍ یو سبب دغه ده. لقد کان لکم فی رسول الله اسوة حسنه، دغه مطلب نه دی چې ته تش عبادت هغه شان ته وکړه، ژوند هغه شان تېر کړه. ابوبکر صدیق تاریخ کې تاسو نه لوستي چې کله خلیفہ شو، داغه یو گاونډی ماشوم رااله چې اوس به زمونږ بيزي څوک لوش نه ورته سوي چې څوک ویل شي او ته دې کې جلا سي زه ویل شم کنه. اوس که تاسو یې امیر المؤمنین دی ستا صاحبیاق صاحب څه شي لګوته نه وړي، نه امیر المؤمنین رسو ګوته وړي په دې مستقل سیمینار زوګه بدی سوزن. دا بوت ځان نه لريږي. هغه الانصاب د سمعانی کتاب دی، هغه وګوره، هغه دې په دې مقصد چې د علماء کرامو پیشې مونږ ته وښیي. کله چې سړی کار کسب کوي نه کې تکبر نه راځي، او چې کله کار کسب نه کوي نه ځان بیا په تنګلی باندې سړي. په دې وجه نه هغه په قلم کې زوري نه په خوله کې زوري. او دا ته حظا په دې وجه وایي چې دی به دغه د پیزار کار کو. امام حنیفه رحمه الله مقلدین یې اب څه کار کو کار وزادن کپڑا فروش نو ستا په خیال دا اول نه غټه کارخانه وه کنه سموده په سر باندې غټله ګرځولې وه. زموږ د خلکو دا مسله ده چې دی د یو سړي رستنی حالت ګوري مخکې نه ویني. تیر ورځې کې یو کتاب راوړی یو مشر دی، یو مشر سړي نو ما ورته کې دا فلانې غلطي دی، دا فلاني لیکلي، فلاني شیخ القرآن لیکلي. نو ته مصیبت کېږه ته په خبره نه پوهېږې، ته هغه مشیخت ګورې او د هغه طالب علم نه ګورې. ستا په خیال په طالب علمۍ کې چې ما کوم لیکل کړي دي او د هغې حیثیت به هغې کوم چې زه اوس کوم فرق نه کوي خلک. امام ابو حنیفه رحمه الله یابل هغه چې کارخانه لګوله د کپړې نو ستا په خیال هغه د اول نه دومره مالدار و که نه بس محنت کړي ورکوټې. کله چې سړی دا کار شروع کړي نه هغه د علم په خوږوم پوه شي، د دین په خوږوم پوه شي، محنت هم وپېژني. خدا بس هغه حال دی. عبدالسلام مولوي صاحب شیخ القرآن شیخ سید عبدالسلام دی الله وبخي، اب ویل طالب سره د کتاب دپاره پیسې نه
او د سرو زرو غړې چولی کنه خو د سرو زرو غړې عام وي خلکو با چوله په 2000 2.5 3,000 باندې بکې دی کنه. موږ سره بزرګ استاد به ورته د بونیرو چندې له وته راته چندې ډېر زیاته وکړنو دا پیسې کې چې کم کمیشن ملای ده نه پاغه باندې غزان لګړې واغست نو ورته الله باندې دوه کتاب ده غستونه دا څه واغست ډېر قیمتي غړې غست نه ورته جواب کوي اته چې بخپل چوله نو بیا چې کوم خبره کړو ونه کوم اوس هغه جواب ورکړ خو ټنګېدل جواب وغه نو بار کې مهنت کوي مشقت کوي پاغه غزوه احزاب کې داشته نه کنه چې کله موږ ته یو شی سخت راغی یو چټان به سخت راغی نو موږ بچاته ویجرش تاسو وایي ها په خله وایي عمل په ونه کې په خله وایي دا ډېر خون گئی قول او د فعل تضادی دا ډېر خون گئی. مسجد نبوي چې جوړېده نبی کریم سلام غټه نه راوړي کنه تاسو جماعت بم جوړ شوی تاسو وایي په ایمان تاج ته په دې غټه راوړل ان لله و انا الیه راجعون ډېر لوی ظلم دی نهایت ظلم. بار کې حزاو انصاب وګوره د سمعانی دلته کې په انډیا کې عالم دی هغه تقریبا د هغه د کتاب تلخیص کړی عالم نو حواله راځي کتاب اجتماع سره یې درنه خو هغه لیکلی چې د علماء کرامو پېشه پرکوټي کتاب دی هغه نشه غسته 15 پک دلته نو کم سے کم هغه اردو والی کتاب وګوره یا عبد القیوم حقانی وسغلا کړی هغه سریقه کوي کنه نوم ناخلی نام لیے بغیر وس علماء اور کسب حلال لیکر رزق حلال په نوم باندې یو کتاب ده دا ټول د انصاب نه ماخوذ دا کتابونه ګوره د دې لپاره ګوره زمونږ دې ځای کې چې کم زړه ده کنه نو دې کې هم کله کله شرارت راځي او دا غي د ماتولو طریقه دا راځي چې تاسو مهنت مشقت کوو ورنه الله بیا نه عبادت قبلي او نه د انسان توحید قبلي تکبر ډېر ناکاره شي. زه خپل کوم دا کارونه ما دا کله کله سوکوي ضرورت هم ده کې مونږ ته هم د تربیت ضرورت زمونږ نه ځان روکي په ځای دی چې مونږ شیاطین شو الله زمونږ سټ مات کی نو خداره چې خپل تکبر په خپل مات تا کوي په دې کې اس عیب نشته جمعات جارو کوي کله زه جمعات جارو کوم لارم جارو کوم اس فرق نه ورځي څه فرق ورځي کله چې زمان نبی د جمعات د پاره غټه راوړي دي او قران هم وايي يرفع ابراهيم القواعد من البيت و اسماعیل اټول تفسیر هم کوي چې ابراهيم بر ولاړ اسماعیل وغټه ورغوله تبه کله غټه ورغه نه په قران عملشته نه په حدیث عملشته پیسې عمل نشته مونږ سيو موحدین یو بس په دینوم باندې کار نه کیږي خدا حزاو دا شرم خبره نه صحیح خبره ده بس پلار مور زمونږ د کار کول بس ټیک ده کوي هغه نقل کوي د ابو قلابه نوم دی زید ها د ابو قلابه نوم دی عبد الله بن زید بن عمر 104 ہجری کی وفات ہے. هغه نقل کوي د مالک بن حویرث رضی اللہ تعالی عنہ 74 ہجری کی وفات ہے. اوی عطا رجلان النبی صلی اللہ علیہ وسلم رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم لا دو کسان رالل دو سړي رالل یریدان السفر ناغي سفر اراده وا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم ورته فرمایل اذا انتما خرجتما فاذنا ثم اقیما. حدیث و بظاہر ډېر آسان دی او نهایت مشکل پتا سے بتا ویلی می واسه تیر شي په بس ولې زمونږه علاقو کې حدیث خلق دو سره پاره وي تبرک د پاره وي طالب علم لګیای او استاد غوږی خيخ اب تاسو مورې تلاوت بشي د دې ظاهر سره اذان تما خرج تما فاذنا ثم اقیما
چې کله تاسو دواړه وځئ نو دواړه بانګ وایه دواړه اقامت هم کوئ. نو څه مطلب دی چې دواړه په شریکه بانګ وایه دواړه په شریکه اقامت وکړي. دا اشکال دی او دا اشکال دلته ابن حجر رحمه الله ښودلی دی چې دې ځای کې دا اشکال دی. دې سره به څه کوو؟ دې سره یو هغه جواب دی کوم چې مونږ د قرآن مجید د ښودلو په وخت کې کوو هغې ته بلل شو. دې لپاره چې تاسو ته د هغې څه شمه میلو شي. دا زما یو کتاب دی غیر مطبوع دی چاپ شوی نه دی عربي کې دی داسې لیکلی دی ټول کتاب دا داسې دی. دې کې څه نقطې ما جمع کړي دا درې حصې دی. د آخري حصه دی کې دا د دې تعلق د صیغو سره دی. قرآن کې کله اطلاق کېږي د مفرد او مراد ته صحیح جمع کله اطلاق و استعمال کېږي تثنیه او مراد تی وی مفرد. دا قرآنی قاعده ده. کله کله اطلاق د تثنیه وی او مراد تی وی جمع کله کله اطلاق د جمع او مراد وی واحد کله اطلاق د جمع او مراد وی تثنیه. دا سيزونه موږ امور خېټه کې نه دي زده کړي. دا البرهان او الاتقان لیکلي دي. تاسو لم پکار دای چې تاسو د خپل استادانو په درسونو اکتفا مکوئ. مختصر کتابونه وګورئ. بشک نمت تیاغي څنګه چې هغه دی لیکن پای خپل درسونو کې علمی سيزونه پیدا کړئ. هغې لپاره برهان ډېر ضروری دی. اتقان هم ډېر ضروری دی. د اتقان نه برهان زیات ضروری دی. یو بل یو کتاب دی الانتصار للقرآن. دا ډېر بنیادی کتاب دی. دینه بغیر قرآن نشي ښودلی. په قرآن چې کوم اعتراضات خلک کوي الانتصار للقرآن کې شته. بارکیف دا چې ما لیکه کله کومه زمانه کې هغه زمانه کې الانتصار نو موږ سره اوس راغلی انشاءالله دې کې به اضافي کوو. خو بارکیف دا دې کې ما یو څو څیزونه وویل تاسو صرف د دې متعلقه ځای کې تصویر اخلئ نو واخلئ خو نور کتاب له وګوتې نه وړئ لکه مار خوړلی ده پړې نه یېرېږي. زما کتابونه خلک پټ کړي بیا به خپل نوم چاپ کوي ظلم کوي که نه. نو بس هغه مونږ پرېښي دي چا چې دا کار کړی او رب له تللی دی. ما ته چا وایي معاف کړی نو مې رب له تللی دی. بس عبدالروف ظفر چا چې زما کتاب پټ کړو هغه تقریبا یو کال شو مړ شوی دی. هغه ډېر دوستان دي په هغه مین دي چې را دی معاف کړی نو مې ولې معاف تا ته اندازه شته چې کله زما کتاب پټ شو چاپ شو په ما څه تېرېدل ته یو صفحه ولیکې او د بل چا په نوم چاپ شي که نه بیا تا ته پته ولګي. مستقل د 400 صفحو کتاب چې اوسړی ټول پټ کي او په خپل نوم یې چاپ کي نه ته څه به تېرېږي به د باندې هغې نه زه ناجوړه شوم. دا بیا بعضې ملګري پوه شو خاص کر سلیم صافي نو بیا هغه زما نه انټرویو واخیستو هغې چاپ کړو نو هغې باندې زما لږ طبیعت سم شو. په ما نه بلکل دا شی سلب شوی و ما تصنیف نه شو کولی. ډېر ګران کار دی چې کتاب د یو سړی ولیکي معلومات د دی وي او هغه د بل په نوم باندې چاپ شي نهایت ظلم دی. خدا کېږي د دې یو مستقل تاریخ دی او ما څه مواد جمع کړي هم دي په دې چې فلانې کتاب د چا او چا پټ که چا پېږه فلانې کتاب د چا په دې مرض باندې سیوطي هم متهم دی. حافظ سیوطي دی که هغه په دې متهم دی او هم دا چل نه کول. پخوا کتاب چپایي خو نه وه که نه په یو سړي به کتاب لیکل او قلمي کتاب او د به راوړه به یې ولیکه د پا ایمانه به خپل نوم کوه. ډېرو کسانو دا لیکلي. په دې وجه حافظ سیوطي چې هغه ته خلک حاطب اللیل وي د هغه یو کتاب کې یو څه لیکلی بلکې هغې بالکل متضادي د یې وجه دا پردي دي. دا ځان یو مستقل تاریخ دی. د حافظ سیوطي نه یو کتاب چا پټ کړو اته چې پته ولګی چې دا مانه چا کتاب پټ کړی نه بیا بل کتاب ولیکو الفارق بین المصنف والسارق. مجبور شو بیا چې زه هم غلا کوم خلکو ما نه غلا وکړه غل په غل بیخ شو. حافظ عینیم په دې متهم دی چې د هغه خور په ابن حجر اسقلاني واده وکړي
او دا به کوم شرح لیکلی او نه به د خور په ذریعه هغه ته ورسېد نو ده به لا تشهیر نه و کړی د هغې هلته به هغه په خپله کتاب کې هغه لیکلی و دا اتهامات دي والله عالم څه حقیقت نو دا ډېر پخوانی جرم دی خو بهر کې د دې نه دا یو صفحه یا دوه صفحې کې تاسو کوی نه وکړې دا او نور کتاب له به ګوتې نه وړی د چا چې کتاب وي نو د هغه د خبرې بیا خیال هم ساتل پکار مالا 30 راځي پای مونږ ریپورټس لیکو زما ریپورټس هغه شل صفحې مې 15 صفحې مې کانفیډنشلی پای کسانو ډیګری اغستی هغه کتاب ما پرنټ کړی ځان له پای ما غټ لګلی چې دا کتاب ته چپای را پاره نه او دا کتاب د فوټو اغستو را پاره نه یو سړی کرازي الته ګوري یو صفحه نی وو ګوري ود ګوري د دې سوزونو بیا خیال ساتي یو سړی چې طالب علم وی نه هغه بیا د دې سوزونو خیال ساتي د اخلاقیات وي خلاص دغه دانا چې څوک نشته دا به تصویر وباسو دا به جرم تصور کیږي احزونه مکوي ترکه مې چې تاسو دا اعلی اخلاق پیمانه ته نه رسیدلې تاسو دې نه جوړیږي هم دک به اسه چې هر چیز لپاره اخلاق وي مستقل د علم د حصول اخلاق دي او چې کله ما دا وې تا ته نه بده 2 صفونه سیوات نور څه نشي کولای تاسو نه جایز کوم دا ګناي او دا 304 305 سفره اټ لیست دا ویل شي مچره تاسو خیر یو صفه مخ کې او سفر واستم لرش سلور صفه وګې دي او نور بده کې ګوت نه واه وګوره خو تصویر مسیر بنا ولته ما جمع کړی دي اطلاق التثنیه و افراد المفرد و اراده المفرد دغلته کوم تثنیه راکنه مراد سره مفرد دی فمن تعجل فی یومین فلا اثم علیه چا چې تلوار وکړه په 2 ورځو کې په یومین کې وسنګ تلوار کېږي ها تلوار په یو ورځ کېږي په 2 ورځ کې وږي تاسو ترجمه کوي کنه فمن تعجل فی یومین فلا اثم علیه سمانه ده چا چې تلوار وکړه په 2 ورځو کې نه یومین کې وسنګ تلوار کېږي یومین کې تلوار نه کېږي په 2 ورځ کې تلوار مراد دلته کې التعجیل یکون فی الثانی لا فی الاول خدا تثنیه را لیکن مراد سره واحد تاویل دا استاد نه بشک لیکن دا نقطه ته جانا او خل دالته مالی کې د برهان حواله سره برهان جل 3 صفحه 3 تا 6 دویم ولی ابویه لکل واحد منهم السدس ولی ابویه لکل واحد منهما السدس ولی ابویه او د پلار د پارا د پلار او مور د هر یو تن په دې دواړو کې شپږم والا څه مطلب دی دواړه په شپږم کې شریک دي ها که دواړو ځان له شپږم والا وړاندې وګوره فلما اتاهما صالحا جعل له شرکاء دلته مفسرین لیکي جعل له شرکاء یو قول پدې کې دارې چې جعل له شرکاء جعل تسنیه لیکن مراد واحد دا مطلب نه دی کې اختلاف نشي کېدی خدا اقوال لی سلورم دا چې قد اجیبت دعوتکما قد اجیبت دعوتکما ستاسو د دواړو دعا قبول کړې شو او تاسو خو اسانه خبره کتلې ده چې موسی علی السلام دعا کولا وکانه هارون یؤمنو حدیث ته سره نه لګ بیان کې پته ولګي د حدیث سند لګ بیان ثابت نه یو شی ضعیف او منکر روایت هغه نه بس مسئله ثابت دي دا ثابت نه رسول الله حدیث قد اجیبت دعوتک لیکن کوما ولی وی وجدارا چې هارون علیہ السلام هم دغلت کې د الله رسول پر سوجه نشته فلما بلغا مجمع بینهما
नसिया हूतहुमा नसिया ता कुरान में लेकिन ये तो सोच करे कि निशान बचा रहा करो बदवाड़ो निशान हो बदवाड़ा ना रहा गए निशान हो पा खादिम रहा गलो अगर पलवी और बस इन्नी नसीतुल हूत खुदा तस्नीरा और मुराद से शेर जाओ फ़ैनी नसीतुल हूत दा पिंज़े मिसाल शुष्पगम अलक़िया फ़ी जहन्नमा कुल्ल कफ़्फ़ारिन अनीद अलक़िया फ़ी जहन्नम अलक़ि फ़ी जहन्नम दा यो मलक तहद्वह नदी अलक़िया फ़ी जहन्नम गण मलाइक दी नो हर मलक ता हुक्म दे अलक़िया फ़ी जहन्नम बोले तस्निया हुई मुबर्रिद हुई जे दगम इम्कान तकम चतवे खुदा असल कह दे अलक़े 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 हर यो तो बार बार अलक़े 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 खुदा ने ताबीर करे पर तस्निया अलक़िया फ़ी जहन्नम वम यख़्रुजु मिनहुमुल लुअ्लुअ वल मरजान सूरतुर रहमान के राज़ी का ना लुअ्लुअ और मरजान काली तो आप खगोबो के नहीं तो दरियाब और समंदर ज़िक्र की कुरान द्वा किस्म ख़बर एक दी द्वा दरियाब ने निकली नबियावी यख़्रुजु मिनहुमा अल-लुअ्लुअ वल मरजान व इन्नमा तख़्रुजुल हिल्यतु मिनल मिल्ह कमचे मालगिन देनो कालियल तंदरोजी दादा कुरान मजीद नसूस ता मा खुदल वो तो दी प्रणा के दा हदीस हल का खबर वक्त में यानी दा सदान दा से शे न जगह नमुक दान वज़ी जोड़ कर कुरान के दे मिसाल नश्त दे हदीस के दे दा मिसाल ले कम जे मुंग गवायु उस दगे लिहाज तरह मानव का नसब इशी इब्न हजर अस्क़लानी रहमहुल्लाह अल इबारत लिखल है अगर ओम वज़ाहत बोश फ़अज़्ज़िना दे अज़्ज़िना दे समान रख तो देवी अन्नहु अमरहुमा अन युअज़्ज़िना जमीअन कमा हुवा ज़ाहिरुल लफ्ज़ यह एहतमाल को पैदा के दारे च द्वाड़ा बांग मुआ या द्वाड़ा इकामत मुके फ़ैन अराद अन्नहुमा युअज़्ज़िनान मान फ़लैस ज़ालिका बिमुराद कदा मतलब ही द्वाड़ा दे योज़े बांग हुई या वदा मुराद न दे नबिया हुई च वैन अराद अन्न कुल्ल मिनहुमा युअज़्ज़िनु अला हिदतिन फ़फ़ीहि नज़रुन द्वा कसान दी यो दे बांग हुई नबिया दे बल बांग हुई दा वोट खबर नशो ज़का फ़ैन अज़ान वाहिदी यकफ़ी अल जमा वो दे हुई हल दर्द ज़ोख़ैम नाम युस्तहब्बु लिकुल्लि अहदिन इजाबतल मुअज़्ज़िन हल दाव हो फल औला हमलुल अम्रि अला अन्ना अहदहुमा युअज़्ज़िनु वल आखरु युजीबु ते हल सवई वर्ता दा वर्तवई चिकला तासु द्वाड़ा बाहरुज़े फ़अज़्ज़िना न यो बांग वाए बल दागे जवाबू की सुम्मा क़ीमा न ब्याद ये इक़ामतु की और बल सो की जवाबू की इब्न हजर अस्क़लानी रहमहुल्लाह ता ख़बर हल दगा खुदल हम आगे तबराजी का मच मंग वेल्यू चे वेले तस्नियदा और मुराद से शेरे यौकस सुम्मा लिया उम्मकुमा अकबरुकुमा ब्याचे पताश के कम अकबर दे लवे दे कना नागा दे स्तासो इमामतु की तेर जुमा देवाने मुंग बहस करो चावल आगा सड़े पकार दे चागा अक़रा वीली किताबिल्लाह ताला अक़रा नाग कारी ने मुराद कम चे सिर्फ ज़ाहिरी अल्फाज पे नहीं यो सही हदीस करा दी सार मालुस्तले दे चे जमा दे उम्मत के बाद टोल नज़ियात जहन्नमियान अप क़ुर्राउल क़ुरान की और आगे वजह दारा ची दी न पमाना पुएगी न मतलब पुएगी न अक़ीदा समई तकब्बुर उनमें कूट कूट बरी होती है दा मतलब नहीं जो दा कारियान बदी बयान हो कारी से पकारी चाहे इखलास पैदा की जान के और कुरान बाने अमल शुरू की नूर खलक दजान अस्पक न गणी
दे के अकबर वेले दे च अकबरुकुमा मतलब है च पे इल्म के बराबर दी, पे तक़वा के बराबर दी नो अकबर च कम ने अहनाफ किताबों के जैसे लिखे तेर जो हम बोली सबूत निश्ता चाखज़ खैस्त यो फ़लान फ़लान दा इमाम अबू हनीफ़ा कौलम न देख दा थर्ड क्लास फ़िक़रा दे दा फ़ुक़हा शर्मूली है थर्ड क्लास फ़िक़ा हुई फ़िक़ा दे जैसे लड़शम तो इमाम सरख्सी किताब नौले तो इमाम मोहम्मद किताब नौले तो काजी अबू यूसुफ़ किताब नौले मबसूत अलसलोले अकेले सोखवान नौर दिख दानूर किताबों ने अब मखगड़ी ना हनाफ एवं बदनाम कर 631 नंबर हदीस मुंगे वेले दे 13 दर्स के फरुस्त दो हदीसों ने दी आसान आसानी सिर्फ तर्जमा दिया ओके हद्दसना मुसद्ददुन क़ाल अख़बरना यहया अन उबैदिल्लाह इब्न उमर दा मुसद्दद दा किसकानों पर मुनाज़रा के ढेर देखा ना हद्दसना मुसद्ददुन मुसद्दद बिन मुसरहद बिन मुसरबल बिन मुस्तवरद का ना अजीब वज़न दे अल असदी 238 हिजरी के वफ़ात शेर है क़ाल अख़बरना यहया दा यहया बिन सईद बिन फ़र्रुख़ अल-क़त्तान यहया बिन सईद अल-क़त्तान जोर दूँगा वाजो यहया बिन सईद अल-क़त्तान मशहूर मुहद्दिस जारिह और मुअद्दिल आगा नकल की द उबैदुल्लाह बिन उमर ना दिनों के वदो का की मन हुआ उबैदुल्लाह बिन उमर उबैदुल्लाह बिन उमर बिन हफ्स बिन आसिम बिन उमर बिन ख़त्ताब ख़त्ताब ज़ुयद सैयदना उमर दाग ज़ुयद आसिम दाग ज़ुयद बिया हफ्स द हफ्स ज़ुयद बिया उमर द उमर ज़ुयद दलते के उबैदुल्लाह दा अलते निज़दे न दे दा कड़वसे रे पड़पोत एखकारी नागवई हद्दसनी नाफ़े मौला दे आज़ाद कलेशे व ग़ुलाम दे सैयदना इब्न उमर क़ाल अज़्ज़ना इब्न उमरा फ़ी लैलतिन बारिदतिन बिदजनान दजनान से शेर दजनान या गर्दे और चलते कि इब्न हजर लिख रही हुआ बेफ़त्ह दादिल मौजमा व बिलजीम बादहा नूनुन अला वज़न फ़ालान दजनान ब्यादरी किलिदी क़ाल साहिब उस्सहाह वग़ैरह हुआ जबलन बिनाहियत मक्का देवीश पी देखो नहीं लिखी वजाहत खुमा जिसम रकते देवीश पी और दरवाज़े मज़ल दे दे और द मक्के पमियंस के रफ़ाइक हवाले से लिखी थी चे बैनहु व बैन मक्का खमसतों व अशरीन मीलन दे गर द मक्की मुकर्रमे पमियंस की 25 मीला मज़ल फ़ाइक के दाए भारत पाओ नमुंत फ़ाइक द ज़मख़शरी किताब दे और दे तरजीम दे और कई इब्न हजर अस्क़लानी चे फ़ाइक चे कंदे दाग कौल लमुंग तरजे पदी और कहूँ चे मिम्मन शाहदा तिलकल अमाकिन व अतना बिहा इमाम ज़मख़शरी दगा इलाक़े के तली दी अगर तो जारुल्लाह ज़मख़शरी भी कहें जारुल्लाह और तो बोले वही मक्का के डेरा मुदा पादशे होगा अब सलाम उसे पदे बद गण और जारुल्लाह और दमो है तरे पदे वागत दाल इस्तेमाल हो जादुल्ला मुतज़ली देगा ना असल के और सोचा नहीं था ज़मख़शरी मुतज़ली दे नहायत ख़तरनाक मुतज़ली दुमरा ख़तरनाक चे अहले सुन्नत वल जमात का खर होगा ना जीन कसे हुए गद आखिरी चे पदीवा लमसी बरदरी नहायत सख्त जुमला रहा और देवजन शेखुल हदीस मौलाना मोहम्मद सरफराज ख़ान सफदर रहमहुल्लाह बदता रहमहुल्लाह ने दवेल जमुंगा है मौत एक कंजरी कर दिया खरे और दवेल हाँ तो कम फ़न चे इमाम दे बसा तस्लीम का तो बलागत इमाम ने अमुंगम तस्लीम जावेद सिर्फ दे दी उठो लारा तफसीर के नकल करी ये खल को ज़मख़शरी किताब का तल रहेगा ना दागाल बयान चो अटोल ज़मख़शरी किताब ने
سنوي شی پای کې نشته. او چې کله دا هغه ځای ته تللی نو کمې کمرې دی چې به تلم هلته به زمخشري کتاب پروت و تفسیر کشاف پته نه څو نسخې وې هغې سره. دا لیکلي ده خو ما ته پته ونه لګېده د هغه چې کوم اسرار البلاغه کتاب دی هغې کې هم ما ته میلاو نه شو. نه پوهېږم چې کوم ځای لیکلی دی. د دې ابن حجر اسقلاني دې کتاب ډېرو خلکو تحقیق کړی دی نو هغې ته هم رجوع کړه خو پته ونه لګېده چې کله پته ولګي نو بیا به وښیي چې کوم ځای لیکلي ده. په باره کې څه معلومات نه شو. ابن حجر اسقلانی رحم الله دلته کې دا لیکلي چې صاحب الفائق ممن شاهد تلک الاماکن واتنا بها دا ټیک دراوی کتلی خدا 25 میل کې زما مسله ده. یعنی زمخشری بدا کتلی دغه نه انکار نشته. خدای ترجیح ورکوي نو دی قول لور کوي. قال صاحب الفائق بینه و بین مکہ 25 میلا 25 میل فاصله ده دی په میس کې. دا قول که تاسو ته چې مخې ته راغی نو ماته کتاب وښیه بیا او کمال راغی بیا وضو وضاحت وکړم درته. خو بهر کې زنجان دغه ځای دی. نو بیا یې فرمایل صلو فی رحالکم د صلو فی رحالکم که موږ بحث کړو چې داسې مونځ کې کله چې به یې دا ویل نو حی علی الصلاة او حی علی الفلاح به یې نه ویښ. دا څوک نه ښیي که نه دا خول پکار دي. زموږ دا صاحبان خو حی علی الصلاة حی علی الفلاح مو وایي آخر کې ورته کور کې مونځ نه وکړه. او نه هلته مدینې والا چې کوي نو هغې داسې کوي حی علی الصلاة حی علی الفلاح نه وایي په دې هغې عمل کوي او مخکې دا ما وضاحت کړی دی. یعنی حی علی الصلاة حی علی الفلاح به دی وایي صلو فی رحالکم صلو فی رحالکم صلو فی رحالکم صلو فی رحالکم. او رحال خو پېژنې که څه ته وایي پوخ کور ته وایي که نه. د حدیث نه دا نه فهمېږي چې علت 2 ټکي باران شي ته خلکو ته وایي چې کور کې مونځ وکړه. رحال خو هغه شی دی چې کم خلک مسافر ځان سره ګرځوي. بس سم آسان کار دی. اوس ایله هغه لږ گنجایش راځي نوک ځای کې سوک منډي خلک اوس نوک ځای کې سوک مه منډی که دا حدیث نه وایي چې په حدیث ته عمل څه عمل دی وکړو. په حدیث دا عمل نه دی. او موږ 3 شرطونه وښول چې شپه‌یي یا سفري او تیزه هوایي یا داسې سړځي چې هغه ته تکلیف درکوي یا باراني تکلیف ده باراني. خو ما ویل هغې چې که ته پکې ګاڼی ته نه ځې چې ګاڼی ته ځې نو بیا جومات ته م رهې تا تکلیف نشته. ناغو فرمایل الا صلو فی الرحال صلو فی رحالکم فاخبرنا ان رسول الله صلی الله علیه وسلم کان یامر مؤذنا یؤذن ثم یقول علی اثره الا صلو فی الرحال فی اللیلة البارده. دلته کې ابن حجر اسقلانی دا آواز کړی دی چې آیا د حی علی الصلاة په ځای کې ویل او که نه هغې پسې رستو ویل نو بیا ترجیح دې له ورکړی دی چې نه د حی علی الصلاة د حوقلې او د حیعلې په ځای به ویښ. حیعله حوقله پېژنې فی اللیلة البارده او المطیرة فی السفر. کوئی تو پکې ګوره سفر اصلو فی رحال اره کور نه باز مستثنا دی. تکلی کې کور د جماعت خوا کې تکلیف ده او جماعت کې مسکن لیکن څه مسله نشته ده. مسله مخکې موږ واضح کړل. حدثنا اسحاق قال اخبرنا جعفر بن عون. اسحاق څوک دی؟ اسحاق بن منصور بن بحرام الکوسج المروزی نزیل و نیسابور. نزیل هغه چاته وي چې هغه یو ځای کې میلمه شوي د بار نه راغلي هلته دیره شوي. نزیل 251 هجری کې وفات شوی. هغه وایي موږ ته حدیث بیان کړی جعفر بن عون بن جعفر بن عمر 306 هجری کې مړ دی. 206 هجری کې 306 هجری کې 306 કે 206 کی وفات. قال حدثنا ابو العمیس عتبہ بن عبداللہ بن عتبہ نمیرے تاریخ وفات نامعلوم. عن عون ابن ابی جحیفہ
दौन बिन अबी जुहैफना नकल कई अबू जुहैफा नुम दे वहब बिन अब्दुल्ला 116 हिजरी की वफ़ात शहर आन अबी है अब एसोक दे प्लार वहब बिन अब्दुल्ला रज़ियल्लाहु ताला अन्हु 74 हिजरी की वफ़ात अगवई राय तो रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लिदल हो बिल अब तहे मुहसब पेज ने मुहसब बथा वादी बथा मिना अरफात दा मैदान चे कम देगा ना दगल ते नज़दे वादी मुहसब दा कम के चे आगातियानो वाला तबाकली शू वादी मुहसब दगा ज़ैता बथा बथा वही वादी बथा तगता अब्तहम वही अलबतहु हुआ बथा मक्का वो हुआ मुत्तसिलन बिल मुहसब मुहसब पर जुख्र फ़जाहु बिलाल आज़रहु बिस्सलात बिलाल रागे अगत एलान वेने और तोकड़ दमांजो आज़नहु खबर एक आगा च दमूस टाइम शवेरे सुम्मा खरज बिलाल ब्या बिलाल रोवत अब तह के दल तक पदे वजह सोतरा वाजिब दगल तक सोतरा वाजिब अरे माँ बहस कर दे तो सुतरे दे इस्तेहबाब सोक मुनकिर न देख लेकिन हर जगह दा वाजिब नहीं जो सड़े दी जाएगी उलाड़ी दे देवाल तो उधरी की तो सुतरे से ज़रूरत देवाल सुतरा देगा जान तखलक हैज़ा न लगी हाँ हैज़ा लगी जान तखलक डेर जुमातों के टोल जुमा दे रख तो डकली अगदा सके कला चेदी वजूब कौल ले या रसूलत मुअक्कद कौल ले ना ईमान मा पोए कड़ी वे च अरब उसम दगा हाल ले और पखैम दगा हालो च दागी द क़िबले द जानिब देवाल नहीं कम खलक च मांझे की शरीकी या द क़िबले द गाड़े रजी चाचे हज उम्र कड़ी आगी वली दिली चाचे नहीं कड़े व नहीं ली सुमर जुमातुन चिदी मसाजिद दागी क़िबले से मत दागी देवाल अक्सर व बेशतर नहीं खलक में शामिल दल द आगे गाड़ी मख अब्दुल्लाह इब्न अब्बास हदीस में भी कहना चज़र आलम खर्रा सरो अगर मैं मख के प्रे खो दो द रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मख आनाज़ा लगे दिलेवा और द मख गाड़ी पर जुमात की जमात की शरीक शो तो दगा शान हालातों की दा लाजिम दा चीवी दे लेकिन चिकला चा मख ताद तेरे दो ख़तरा निश्ता है नबिया तार इस्तेहबाब दर्जे की खामा लाजिम दर्जे तो मर सो अर्ज़े की नजमुल्ला से अल्लाह खसाती डलता बहस के पदे वन बास नमाते जमा बनीस दा वाजिब दा देवे नमाज गले शम्मा देवले ने बस ठीक दस्ता बनीस वाजिब दा बनीस ठीक वो दलील नहीं था तो ये उसी से वाजिब है दलील से दा दलील ने तखपल पोए हो पमा मरा टोन सा वक्त उस्ता पोए दा बस ठीक स्ता राय दा तस्लीम कदर वर लगू कहो दी की मसला दा जोड़शी जी दिया अखपल राय हतमी उगणी वसात पैदा के जुल के वसात पैदा के इख्तिलाफ द बर्दाश्त के वो क़ुव्वत पैदा के और ख़बर अजान पोए वो कोशिश हो गए दे खबर ऐसा मतलब था आगे के शरई उसूल लाई चागा द कच गोते हमरा गटई खख्त बदा कच गोते हमरा गटई ना हाँ खिलाफ सुन्नत की राजी सुन्नत मुताबिक थे और दंग बसम रही खख्त सम रही और दगल तो सराहतन द सुन्नत खिलाफ की है दासी शे पकारे चाहे तो दरेख पे होगी तो लेकिन दी जुमातों ने क्या हो तो नज़र नहीं छटक वाले दरेख पे औरतों का दुमरा बंदे लगे दी चागकारी बस बेशक आगा नहीं मखे तबरू खुदा अलागे च जुमात दुमरा वसी हुई चस्ता मखे दखलक तेरी गिरा तेरेगी कतो सोतरी दगा ख्वा के उधरेगी देवाल ख्वा के उधरेगी दस्तने ख्वा के उधरेगी या यो मुझगुजार शान तासुतरा जोड़ा करे दा टोल गुंजाइश न पके उसा स्ता मखे तो यो मुझगुजार ना से तो मुझ के बस ठीक दास्ता सुतरा देगा दा टोल अर सपादिशी बस पाए उसी ज़माने फोकस शी तो दे मतलब सिर्फ दाई चज़ खलक उछेड़ा
په چېړلو باندې سنت نه جاری کیږي. دا شی مه کوئ. بالکل سنت جاری کیږي هغې چې هغه ته سنت وګڼئ او هغې طریقې سره یې وکړئ څنګه چې رسول الله صلی الله علیه وسلم کړي. په دې حدیث سره به څه کوې؟ تا خو به اورېدلي چې سیده عایشه فرمایي چې زمونږ په کورونو کې به تیاره وه، د شپې به تیاره وه، رڼا به نه وه. کور زمونږ ورکوټی و، رسول الله صلی الله علیه وسلم به د شپې تهجد کول او زه به کوم ځای وم؟ دا صحیح نو حدیث ته که نه، ما خو ځان نه چې دا هر ځای لازم ده. نو رسول الله صلی الله علیه وسلم دغلته ورنه کوي ستره. لکه مهرباني کوئ، خبره ده مسله د مسلې په رنګ کې کوئ. مسلې نه ګپ مه جوړوئ، دا ګپ جوړ کړي خلک. دا حدیث سره به څه کوي چې رسول الله صلی الله علیه وسلم به راته نو ما به خپلې خپې اوږدې کړې وې، سجدې له به راغی نو ما خپو باندې به چونګار ورکړه، ما خپې غونډې کړې. هلته ستره شته چې ته بغیر سترې لمونځ نه کېږي؟ دا لمونځ د رسول الله شوی دی؟ ځانه فتوی دي بس لګیا دي. دا په حدیث عمل کوي. مسله د مسلې نوعیت کې وکړه، سنت دغه دی. که بالفرض ته پوهېږي چې زما مخکې خلک زیرا دي نو بیا واجب دی. سیده عایشه چونکې زیرا زینا په دې وجه رسول الله صلی الله علیه وسلم خپلې مخې ته هغه پرېږدي، خو د هغې مخ نه دی، هغه وي خپې دي. لږ فقاهت پیدا کړه که نه، که مخ یې ونه بیا لمونځ نه کېده. که د سیده عایشه مخ د رسول الله صلی الله علیه وسلم سر ته راته بیا لمونځ نه کېده. هغه خپې شوې چې کله خپې شوې نو هغه څه مسله پرېوځي. مسله همیش دپاره د مسلې نوعیت کې کوئ. د احنافو چړلو لپاره مسلې مه کوئ، مه د بریلیانو د چړلو لپاره مسلې کوئ، مه د حیاتیانو مماتیانو چړلو لپاره مسلې کوئ. دا شی ته ټول په دی وته کړی. مسله د مسلې نوعیت کې کوه، تحقیق د تحقیق په نیت باندې کوه، الله یې به خبرې اثر کوي. اب تحکم بلال راغې خبره یې وکړه د مانځو، بیا بلال خرج بلال بالعنزه. لیکه لطیفه ورته ما ویلې ده کتاب کې مالی کړه ایو سړی نه به عنزې په داسې وي عنزه. صلی النبی صلی الله علیه وسلم الی عنزه. عنزه څه ته وایي؟ چیلوکې. رسول الله صلی الله علیه وسلم چیلوکې ته مونځ کړو. نو چې به کله لمونځ کوو نو چیلوکې به خپلې مخې ته ودروله. دا غریبانان د تصحیف شکار شي. دا تصحیف دی، عنزه نه دی، عنازه دی. عنازه معنی وړه نیزه. دا ما معرفت علوم الحدیث کې لیکلی خلک شکار شي بیچارهګان، د غلطۍ شکار شي. عنازه معنی وړه نیزه. تصحیف او تحریف کې موږ فرق ښودلی دی. یو بدلون چې سړی په بد اراده وکړي نه ته تحریف وایي. په بده اراده چې یو بني آدم یو بدلون وکړي هغې ته تحریف وایي. چې غلطۍ سره وشي او ګنده اراده یې نه ته تصحیف وایي. غلطي دواړه ده، خو یو ارادتن شوې ده، یو غیر ارادي شوې ده. زموږ څه دوستان یې ماته یو د امام احمد رحم الله د کتاب العلل یو عبارت را لېږلو، یې ترجمه را لولیک او هل ترجمه ولیکله طرائفي باره کې. چې کوم عبارت هغه را لېږلو ما کتاب ته رجوع نه کړه نو هغې ترجمه ما هغه شان ته وکړو. په هغې کې یو جمله وه، هغه خو به دا لوستله چې وما اخبر به، او ما اخبر به نه وي. ما خپل خیال لا و چې دا گویا کې تعجب لفظ دی. نو مې معنا دا کړې وه، هغه مطلب دا و چې د امام احمد د خبرې خبر هغه فلان کې لور نه کو، ما خبره وي. ما چې کومه معنا وکړه هغه دا و چې یاره دی اړ سړی ډېر زیات خبردار و او ما خبره به لکه ما ادراک غوندې که نه. خو د هغه جواب بیا راغی چې یاره فلانې داسې وي فلانې داسې وي. نو هغه ته ما چې دا عبارت راغلی و ما د هغې جو معنا کړې ده. اصل کتاب ته به زه رجوع کوم، کتاب ته چې ما رجوع کړ هغه ته ما دا تا چې کوم عبارت لا راغلی که څه مسله ده خو ته لږ صبر وکړه. ما خبره به خو مخکې سره لګي نه سره هغه ما هغه عبارت کو د امام احمد هغه تهذیب و تهذیب کې
इब्न हजर अस्क़लानी अगा इबारत लिखे वमा उजीज़ुहु वमा उजीज़ुहु न ज़रा ख़बर तहत गुस्सों सदा ख़बर हूँ न गलत तस्हीफ़ शेर इमाम अहमद भी दा सड़े माँ लीदल रहे लेकिन माँ दागना हदीस न नकल करे ए बसी निकली माँ ख़बर हूँ या माँ ख़बर हूँ असल के माँ उजीज़ुहु जो जायज़ न गणम दागा न रिवायत अवस्था दा गलत है पर घटो घटो किताबों के राशि अगैर पारा चतम मुकाराना के मुताला के न लाए वस्ता मख तशेरश तो पयो किताब इक्तफ़ा के ब्या बनाते बस तसहीफ़ और तहरीफ़ के ब्या पर फ़र्क न पोएगा दाख बरहू न हो पखा हुआ नुकते ने वे लगा था ना तो उजीज़ुहु न से जोड़ शेर अखबरहू यानी अलिफ़ी लिखले जिम बाने न पास टकेश्ता न लांदे और पसेदा बेता नयो टकेश्ता न दुआ परे बाने रोटा के नो असल के पे हो लेकिन लिखले पे नो और आगे ना अखबरहू ढेर पासा न जुड़ेगी दे मख के सर इबारत पाते न शो ताल्लुक़ पाते न शो चे माँ लीदले हो लेकिन माते हदीस नरे और दे वो माँ अखबरहू समान शो यानी सियाक सबाक बिल्कुल लगी नहीं हो बल सरा और कल मुंगे दा माँ उजीज़ुहु वायु कम चाहे हाफिज़ इब्न हजर लिखली तो मतलब दाए चे मैं इसे जायज़ नहीं समझता यानी इस रावी से मेरे रवायत लेना जायज़ नहीं समझता मदा तसहीफ़ तहरीफ़ की खरज बिलाल बिलानज़ा हत्ता रकज़हा बैन यदे रसूलुल्लाह सल्लम बिलफ्ताह दे बैन यदे वाने माँ को इगड़े चे बैन यदे दा मतलब नहीं जितने सजदा गए तो लगे ता तशाबो रसूलुल्लाह सल्लम के वसुत्रे तो सजदा कोला नो दागे अबे या खैस तरीके था या गस इस तरीके था साथ तास्तमावेली चकला इमामती कहे तासो कर नमार दखपल जुमात खेले जमा मुसला दा बिल्कुल देस्तने तो मखामख नहीं खा यो तरफ थी तासो तशाबो वाने खुरदू ना कहेगा खुसुतरा के नदार दीर आगे था सजदा म लगा या प खैस तर के आगा उसाता या प गस तर के उसाता यो तरफ तो जते फ़ाक़ाम अस्सलात इक़ामत हो कबिया दमानज़ो बस की